तो नमस्कार प्रणाम दोस्तों, मैं आप सबका छोटा भाई दीपक देहाती मंगरुआ। स्वागत है एक बार फिर से भोजपुरी के स्टार कलाकार में। ताई आज हम बात करता नहीं भाई लोगन रातों रात सोशल मीडिया पर वायरल होखन कलाकार के। तो हम नंबर 1 पे बात करता नहीं भाई लोगन प्रिया सुहानी के। प्रिया सुहानी के बाद रंजीता का बात करता नहीं भाई लोगन हई लड़की की। ई लड़की भाई लोगन ठेला पे वायरल भइल। हाँ भाई, रियल बात बा कि ई लड़की ठेला पे वायरल भइल। सच बात है भाई लोगन की पटना में लॉन्ग ड्राइव कहल जाला भाई लोगन। एगो भोजपुरी में हमके नहीं पता का कहल जाला, लेकिन लॉन्ग ड्राइव इंग्लिश में कहल जाला। लॉन्ग ड्राइव पे गई लड़की आइसक्रीम खाए और आइसक्रीम वाला के साथ कुछ गुपचुप मतलब नजर से नजर मिलेलस और लड़की के आइसक्रीम खिलस आइसक्रीम वाला और एगो वीडियो बनेलस। जौन वीडियो बना के तो सोशल मीडिया पर वायरल केलस और वीडियो के डलला के बाद 1 मिलियन में व्यूवर्स चल गई। ओकरा बाद ई लड़की के नाम बाटे ज्योति सिंह बात करता नहीं भाई लोगन आइसक्रीम के वीडियो डाल के रातों रात सोशल मीडिया पर एक अलग ही अंदाज की वीडियो बना के और पॉपुलर हो जाता नहीं। और बहुत सारा मीडिया ज्योति सिंह के घर जाता। वही में से एक और मीडिया वाला की बात करता नहीं भाई लोगन हई बा। ई मीडिया वाला के नाम है भाई लोगन चंदन उपाध्याय। ई चंदन उपाध्याय के बात करता नहीं भाई लोगन की चंदन उपाध्याय की लड़की इंटरव्यू ना दिलस, ओकरा वजह से चंदन उपाध्याय एगो बहुत ही खतरनाक वीडियो बना देला। ओकरा बाद लड़की के बुरा लागल और लड़की कहती है कि हमार रिश्ता और आइसक्रीम वाला के रिश्ता भाई और बहन के बा। हम बात करता नहीं भाई लोगन चंदन उपाध्याय कहता नहीं कि भाई बहन के रिश्ता ना बा। सोशल मीडिया पे बदनाम करे और पब्लिक के गलत मैसेज दे के कोशिश करती है ज्योति सिंह। तो हम बात करता नहीं भाई लोगन की उ लड़की रक्षाबंधन के दिने राखी बनलस और कहलस कि हमारे छोटा भाई। आप सबके का राय विचार भाई लोगन हमें जरूर बताए कि का लड़की के सच में भैया लागेला आइसक्रीम वाला कि सैया लागेला, का लागेला, लहसुन लागेला, प्याज लागेला, बैगन लागेला, टमाटर लागेला। हमारे हाथ में ना, आप सबके भी हाथ में बा। जरूर बताइए कमेंट करके। धन्यवाद भाई लोगन। आसान उम्मीद करता नहीं कि हमारे वीडियो आप सबको बहुत ही पसंद आई लोई। अगर पसंद आई लोई तो अपना छोटा भाई समझ के हमारे वीडियो को सब्सक्राइब करी, कमेंट करी, लाइक करके बताई। धन्यवाद भाई लोगन। जय हिंद, जय भारत, जय जय उत्तर प्रदेश, जय जय बिहार। बस हो गया।